परमेश्वर दर्शन में आप सबका फिर से स्वागत है। रावण संहिता के अनुसार धन प्राप्ति का अचूक तांत्रिक मंत्र। इस मंत्र को कैसे करना है? समय प्रातःकाल शीघ्र उठकर नित्य कर्मों से मुक्त होकर किसी शांत जगह को ढूंढिए। हो सके तो कोई वृक्ष हो, उसके नीचे किसी शांत जगह पर आसन लगाकर बैठ जाइए। एक रुद्राक्ष की माला लीजिए और लगातार 45 दिनों तक रोज 108 बार इस मंत्र का जाप कीजिए। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। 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 ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः
ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः ध्वः ध्वः स्वाहा।